पापा माने एगो कुमुद दे मेज नहीं सट्टुआ बना के गारंटी लिख के लो कुमुद दे में केने जाऊ रे क्यों नहीं रे तू लही लागतिया 14 कोस का अब अम्माई रे माई ए बहिनी का हो गइल बा काहे रोवतारू तू जान हां तोरा काहे के बताई तहार दुख अब हम कैसे जान ले तो के जानतो नहीं दुख कि में थोड़ा बानी हां आजे बियाह भइला का मारवा हिलाउते हम लोग हिला देलस रे दैया तू जान रे कोनो बात में तू जान बड़ा मासूम बियाह बेटावा में तार माई बाबू बियाह कर देलहु तोहर का उमर बाती थोड़ा सर हम के चुमे दया पुंगा आवो नैन लराबू आ पेटवा पर पत्थर बांध के हमके छोड़ देला संदे हमके तू खाई ए बहिनी तू कैसे कहत रे पत्थर तो पेट से बाड़ू खाना बुखाइल बाड़ू लिया चलो घरे नो खिया दे बकचोनारा छोड़ ले बकचोनारा कौन बसवाड़ी हो बहिनी नहीं हां हम ओने ले आइल ओने ले के इधर जुला पकड़त रही न तो लोवे लागल की कर बियाह शादी भइल हमनी गांव अच्छा लगे हमरा तो नहीं पता एकनी हेरा ए बुची चलो तोहरे के खाना खिया दे हल जाए बुची हां चल हमारा के सब कोई को पागल अपना बारे में पागल हां कोदे लील लबरी हिल लबरी लबरी कुछ बोल कुछ बोल जैसन भी हां ना समझ एकदम भी साफ जनाते कनी के तो खियावे के दाल भात तो अपन बारे में बतेबो ना कि तू कहां से आइल बड़ू का कइले बड़ू दबला देबू तो बस चोखो देबू तब ना हो दबलात ना दाल भात चोखा गोरिया देली को जो दो के धोखा लिया चलो बेचारी आई लो पेटवा में पत्थर ना निकाल देबे ए जी पेट से बालू जाना त तार लइका होखे के बा कहवा जोहिन जा रे बबुआ ओकर माई बाप जाई त बड़का इल्जाम हमनी पर लागी देख दाने त कुछ भी करी बताओ तो हम मरद लग तम त भैया कहत रही हम त कहबे कहबे कि तार भैया ना हम कनिए तार राजा जी तार भतार हम ओतने ए क के पीड़ी गइली हमारा पर देख माई तलते नदी की थाना में नाम दल तलवा धल दा न तो हमनी पहलो पड़ा दे पहलन दे देख बबुआ हमहू चाहतनी कि पहले मुखिया जी की खबर देवे के लेकिन तनी खोज नहीं ना मिल त तुरंते जाई बाप रे बाप तो बिया कानी की छटिया चले कनिया के बाबूजी अब ई गली ओली में रो नैन हर कनिया के देखनी है का नया नो और कनिया एकरा मतलब कनिया भाग गेल का कोनो यार के लेके देखिए ऐसन बात नहीं खे उ जानते बानी कि आजकल के कनिया पढ़ल लिखल एगो बात ना सहतड़ी से तब कुछ बोल देनी त उ सब भाग गइल खिसिया के हां आइयो दादा केतना धूमधाम से बियाह शादी कैलू हमके दिखल ना आई अब तर वही कहे कि नहीं खेल कर बियाह कैसे कइल बानी कैसे ना अरे बबुआ देख अब ना मानो अब चल सरपंच मुखिया के बताई जा गांव में तो बाप रे बाप लागत है कि उड़ार गइल का आजकल युग जमाना इतना खराब चल था कि पूछा जाने को हमार पतो अभी लिपस्टिक के पाउडर मारत रहती है यो उड़ावे वाली भी उड़ार कहिया उड़ार था नी चोरी तो गोरिया तो न देबे चनैया लोल मारे कोरैया हे बा कैसे चल ढंगिला तो गिरबे न कर बाबूजी घरवा खुले छोड़ के कहां के बाबूजी बाबूजी आइए नहीं चल आओ हम ना तो घर में ले जाके हमारा की दुनिया पर थोड़ी करे खाती हो हमारे पीछे खाती हमको न समझ बा पागल हाड़ू हम तू पागल मारो बजे बियाह दे मुझे जानता नहीं माफ कर गलती हो गई देख तो करो नहीं ना तो दवा में बानी की ये दबलात खियाएंगे चोखा हां काहे ना खियाई जो खाना लेके आओ लेके लेके आते दीदिया बैठा बिया हो बैठा तो के खिया देबे जे खिया दे तो गोदे बैठी आई ये ना हो ई जिगा रहबू न जी ई दुआर हो हमार भीतर ना जीबू ई काट के ना करबे पथरवा कर दे न रे तू निकाल दूंगी निकल जाई ला हां धला पहले
के आंधो हाथ धोला तब खा गदा आंधो सो हो गदा आंधो सो सरवा कितना भूखाई बिया रे आ हतनी खाए के लिए होय का रे का करे तन हाय का रे आय खुदरुन के भुजिया कोई भी ना देबरी तो बाके हां दाई वाला तो बेटा हो देना हो तू एकरा के खियाओ ना हम मुखिया जी के कह के आओ तनी हां जाई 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 हवाले क दियो हां आ हे बैठ जा हे बैठ जा बच के ना खा आय बोथम बोथरो रोजिम पे तवा दुखा लगता ऐसे बोथम काहे कहत हम बारे ना तारा के उठावे खाती नाचू गाँव कहाँ नाचू हम नाच के दिखाबू तब हम खाइबो मुजला करू मुजला मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाना मुझे 9 लाख मांगा दे रे ओ सैया दीवाना तुझे मैं तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाना तुझे सीने से हो गई हाय लगला कौन ऐसे मत नाचा तू मजाक कर रहा राम जी होइसन कोई मजाक करेला तार गांव कहाँ ह हां कौन गांव बिहाल बाड़ू तू भिखा मंगबू का हां का अरे अरे पे मजाक कर पक्का मजाक होते आयो माई होई कायो आयो बाबू रे छोड़ बाहर गेले बाटे आराम से आयो आयो पे दवा रे पे दवा रे क्या करी आता रे लोगों तो नहीं तो तारा मार नहीं के बुझा कुछ हो जाइए भगवान जी अरे मायो मैं अरे हमारे खोतिया बिचा दे रे रारी आयो बोतल का तो लेके फंसा देलू आयो सो जगह खोतिया जोर के याद लो सो बाबू मरे लगनी अब का ओ बाबू आयो बाबू खींच रे अरे खोतिया खींच रे भगवान जी भगवान ओ होई भगवान कर तू आयो अरे बेटा रे बेटा भगवान जी हो गई तंची और ये नहीं तो कहत ना आदमी की ये नहीं देखनी है नैन हर कोनी दे तू हमार थाप लगा तो हमरी थंग मा दात तो दउवा वाला कब हे अच्छा बड़ा तू जी जा रे मोय गवा के मजाक करी अब जेना गली में आदमी देखल मन तना गली के आदमी कहत ना हैं ई बता कहत वो आदमी लगते हो ना तुम के कि होई ओकरा संगे हम त फंस गइनी बियाह क के तार लेखा लूल लंगर जन पैदा कइनी एगो केहू बाजी अब तक हाला में दमता तो मरिया तो मुंह में फाट दई चार घरे पूछनी तो केहू बताओ ना कि हम ना देखनी चाहे केहू कर देखनी ह के बा केहू नहीं के चल केहू नहीं के ए बहिनी अब नयन हरे उ कनिया के देखलू ह उ कनिया पेट से कहीं कि ना पेट से लिया कनिवा हां देखलू का अहिरे दादा अबे तई दुआरे में बेल देखाई ओकरे लइका हटे का बाहर में अपना रखले बानी अब देखैबू तब ना हम जानब कि हमार कनिया के बच्चा के कर छुकी अरे चू उहे से कहला पर माने ले छुतो नहीं रे तो खटिया पर तुम जाके छुतो नहीं हो ए कनिया बुया भैया फिर कह दे भैया बुला हमार पतो हिया लू लंगर लइका बा बियाह क देनी पेट वाली लड़की अरे से हमरे तो पत्थरवाई को पागल देख रे ले भैया अपन मर्दा कहत हम समझनी कि तार राजा जी हवा तार राजा जी हवा भत्तार क ओही में खिसिया के भाग चल लिए पूरा गांव जो चलो ए बबुआ ए भैया मिंगुल तो चल मुखिया भैया मिंगुल रे ए बबुआ अरे मुखिया जी तो दे दे तू तो तारा गांव में छोड़ दी हां बुझाई ए बात होनी मामनी घर के यही तू लइका भइल बाटे का घर है ए बहिनी रामपुर रामपुर घर हो अरे सुनवा अब भैया अब आप लोग के संगे कहां से भेटा गइल हिया अरे हमने का गौवा में हरिया हो बसवड़िया और रलिया अच्छा बोल तो कहत के हेल कहां दे रख रे ये मछाया रे कौन फारम तोहरे पतो हिया हां बबुआ बेटा भीड़ वाली से बियाह कइले रहलू हो अब का करब लूल लंगर से कोई बियाह ना करत रहला त हम
घर के वंश बढ़ावे साफ ही निमन न बिया हो बड़ी निमन बियाई इतना निमन देखले को त निमन बानी को तू खराब बानी ए बबुआ काहे जाला पर निमक तू घसत रह निमक नहीं की घसत पागल बिया पसड़ी लखरे वो का नाम बोलतो आले चुप ई बुद्धि बाकी रखले हो त दादू और भैया दीदिया इहो खराब पागल बा इहो बिया लिया जाए काकी का कर बुझाए द तो हमरे के कनी तनी सहायता कर दले बेचारी रोवत बचवा बड़ा निमन बड़ा तेन को तनो कि चलो सुतल जा सुतल जाला दीदिया ओहो भाई पता के घर में रावण बोले रे ए भाई हमनी के देखो ना इलेक्ट्रा ले केल इलेक्ट्रा ए सरवा तोर मेहरारू ही हम दीदिया कतले के भागे जिले इलेक्ट्रा बतल के बैठवा भैया कहते भी अपन मर्दों के भैया ससुरों के भैया भसुरों के सब के भैया कहते मरद है एकरा के का कहियो सैया जी माथा के दर्द बा हां सैया जी माथा के दर्द सैया दी हट हट सैया दी तुम चल चल कनिया लिया जा पनियो गिरा दे अब धार नहीं खेत दिया कि फिर से पानी गिरी एगो हमार फूफा बियाह करा देना बबुआ का करबू के खतरनाक बड़ी लइका हो गेल तबो ला चला का करी वो खतरनाक बिया तो पैखरा में पड़ गेलू का